काम करत के बहुत ज्यादा। लेकिन जो सो, इत्तो बेकार है कि का बताऊं। ओ मताई रे, ओ मताई रे, ओ मताई रे, मार गए रे, ओ बाप रे। पकड़ो ढंग से, ले पकड़ टिंकू ढंग से। पकड़े हैं। काली काली महाकाली इंद्र के पुत्र कंस आया जब। पकड़ो रे। का करे, कहाँ? तुम का करे? बहुत बढ़िया बना, फिर झाड़ा दे दो। मैं कित्तो जल्दी उठबे की कोशिश करें, लेट हो ही जात। भगवान जी बैठे हैं जब तक हम ना सपराएं उन्हें। ये आदमी को पतो नहीं रहत के कहाँ गओ, कहाँ नहीं गओ है। वो अपने मन से जान ही लगत के वो आदम मुँह आ गए टूट बे, हाँ। वे सड़े जा, वही खेत में पानी बरसत। रोटी बना लेन दो, हम ही हैं, कहाँ जाने। चलो जल्दी रोटी बना ले, मूंग की कौन से जल्दी टूट जाए, कहे बाद होन लगे। ऊखा तो आउने सो बन जाने सो खावे को है अकेली, खावे को नहीं। हम कत के आज बना दे रोटी, बिंदु में इतनी बिलात बना देने के बासी नहीं रहा, सो बासी खाउने। के हम का करें ना, घर काम करने, भैंसियन को गोबर आने, सब करने। मोई आँख लग जात, जाने काय मैं सोचन लगा 4 बजे उठ जाऊँ, तो 4 बजे नहीं उठत। अब मोए कल ऐसो करने के मोए डिंडू ऐसे सो जाने, जल्दी रोटी बना के 4 बजे सवेरे से उठ के वो चले जाएं। फिर रोटी चाय भी बना ले घाम में, सीधे सीधे में कौन से टोल लें। बड़ी मुश्किल में वो आधा मुँह दिखाता है। भगवान वैसे तो वैसा ही रहते, खुलवे को नाम नहीं देते, सो वो भगवान है। लेओ लगत के आ गए, बैठ भी के दे, वहाँ से तो पतो नहीं पड़ने के कहाँ जा रहे हैं, ना बताऊँ नहीं के कहाँ जा रहे हैं हम। पूछन लगा, सो कहन लगा, तो का करने? हम नहीं पूछा। करने काम सो करो, नहीं करने सो हमें तो करने हैं। अबे तक रोटी नू बन पाई। हाँ, मैं परी रही तो पता का काम नहीं है का हमें? भैंसियन को गोबर डालने, उन्हें सानी बना के रखने, और लगाउने, और वो अपन बेटा पूछे कहाँ गए थे? अरे यार, सुबह सुबह से एकदम मोह चलाने लगते हैं, ठंडी नहीं रह सकत तनक। ठंडी है कौन में गरम है हो? अपनी मन से शर्म नहीं लगत कि अभी मूंग की कौन से टोए जाने के नहीं जाने हैं? पानी बरस जे सो पूरी नास हो जाए, फिर मोल ले भी हाँ, पैसा तो है। मजूरी कह के लिज्जो, हमें का करने लगत का है? अरे सो हम जाके, अगर ते चली जज्जी, मैंने कहता रोकी के ना टोए कोस है, चली जज्जी ते। हाँ, बड़े होशियार है, अपन पैरो ठंडी हवा में कूलर की। वो एक तो पर्रा धम कसो अकेले हम मैं ना खेत के नहीं। अरे ते टोल ले आज जी, सो पैरत जे शाम के ठंडी हवा में कूलर की। सुनो पहले, अकेले तो नहीं हम जाबे बात, तुम्हें खाने सो हमें खाने, हमारा पेट है सो तुम्हारा है। संगे चलो, तो जाने नंता नहीं जाने, और नंता डिंडू के रोटी ना मिले, अबे तो हम बना के खवा दिए। अबे का बनाई सब्जी दे? सब्जी दे, लेकिन जो नहीं आसरो के हाव चल रहा मूंग टोबे नहीं। अरे लक्ष्मी जू दांती ना दे, रोटी खाबे के टाइम पे चल रहे हम। चल रहे हम, रुक जाओ तो दे आए हम। जो बताओ गए कहाँ है ते? गाँव में गए थे घूमबे। काय के लाने? अब तू ये सब बता, हगत मूतत की के का कहबे गए थे, का नहीं कहबे गए थे। अच्छा, पे हमें नहीं बताओ, पे किहाँ बताओ, बताओ तो। गए थे काम से। ऐसो कैसो काम है कि पूरे दिन सवेरे से 6 बजे से उठ के हैं? तेने सवेरे से कौन सो तिया मान ला रोटी बना के, हैं? एक काम करो, एक दिन तुम रोटी बना के देखो, ठीक है? जब पतो पे वो घर को पूरो काम करियो। रंडे, पागल हो जात, हम काय बना रोटी, हैं? हाँ, हाँ, वैसी हम जे अकेले होते काय भी खेत पे नहीं। शर्म नहीं है तुम्हें अपने मन से? हमें लग गई सहम। दांती ना दे, अब चलें तो संगे। हाँ, रोटी खा के संगे चल लें। हाँ। ना माने कर जाने, हमने बता दी तुम्हें। अब का है? इमें नून तो बिल्कुल है ही नहीं ना। तो ध्यान ना रही, जे डाल लो, इते ही हतो डिब्बा, हमें पतो ही नहीं। दांती कहवे को तो ध्यान रहा, नोन डालवे की ध्यान नहीं रहा। जैसी तुम्हें घूमवे की ध्यान रहा, जैसी तो हमें काम की ध्यान रहा, जल्दी जल्दी में नहीं डाल पाओ, नहीं कह पाओ एक दिसो। हद है। वो दिन मैं भूली नहीं, ओएदा मूंग, ओएदा मूंग। ओएदा मूंग ये अभी सात बन को दिए है खावे, ठीक है? उनने की बरा बनाउने, मंगोड़ी बनाउने, ना हुज्जे सो का हाड़न की बना के खा लें फिर। अब नून डाल लो। हम तो खाए ले। खा लो, ठूस लो, पेड़ लो। जल्दी हो जाती हो, फिर दिन भर रोटी ही बनत रहा है। चलो सो, हम तो सेंक लई रोटी अपने लाने, तुम्हें के लाने सेंक रहे थे। जा भाई, वो नहीं खाने। अब बेड़ लो ना तो हमारे बस की नहीं है, उते ले आवो। उते ही ले आ जे, नोन डाल के हूँ मैं ढंग से। का इते नोन डाल लेते, खा लेते, सो का हो जातो। इते नहीं खावे। मैं तो ये आदमी के माँ परेशान है, इतने नांग न जाओ के का बताएं। अब वो की लुगाई है, रोटी नहीं देती, खावे ढंग से, बासी रोटी देती, जब उनकी अकल ठिकाने लगत। ऐसी के मुँह का बुकन्ने। अबे कौन से टोबे की एकदम दम दम पाए थी, अब खुद नु आई। कड़िया लक्ष्मी जी जल्दी, टाइम होई। तो तुमने रोटी खा ली के नहीं? डलिया उठाओ तो रोटी मांगने में टाइम तो लगा। अरे बैठ तो जा जल्दी। तुम बहुत चला, काम चला रहे। ढंग से बैठी अच्छे क्या पावे पे? ऐसा तो मुंह ना तो। क्या होता है? क्या सो हलो गया तो दिखात नहीं है बिल्कुल। मोई माँ है कि किया, सो फोड़ा। ढंग से नहीं बैठ पाई थी, वो तो नहीं पाई ढंग से हुए। बाप ने लाई होती तो आस्ती। उठो अब। हमारे बस की नहीं है, उठाओ। देखिए। का करने? कौन बाप ने? बाप की कमाई की है तो बाप ने ले रही, मोए बाप ने ले रही, तो वो तो दिखाते ही है। ना जो देखने के कांटे हैं कि का है, पंचर हो जाओ। अब मोना चला एकदम। चलो मरो तो। दाती का हुआ? दादा ले। देख तो भगवान ढंग से टट गया, लोनी खोली जो आदमी है तो जान गया। अब माया जल्दी उतर जाने का। आ तो रे, मैं जैसे को खबा थे बना के। हाँ। ले ना आई कौन? वहाँ किसना के खेत में ना जज नंता वो बे लठ लेके आ जाए। चल, ना हो जाए तो। जज्जो हम आए अबे रोटी खा के, कि तो ना जज्जो। ऊके खेत में तो वैसे ही ना जज्जो, वो गाय माई देन लगे अबे। अब चलिए जल्दी जल्दी। अरे चले तो आओ, देखो तो कितना आ जाओ। ये तो ना आ जा। आओ। और रखा है, मूंग की तो बिल्कुल कोसे ही नहीं दिखा रही, देखो बिल्कुल मुंडू ठाणी पत्ता लो नहीं है उसके पेड़े में, कीने खा लेंगे। देख छिन्ने की किया बगी फिर रही। का पतो कौन नास के मिटे किया, पूरी, बिल्कुल पूरी मूंग खा लई। जे तो टिंकू की है। अरे, ये तो अज्जी। का? ये मूंग काहे खबवा लई हमारी? हमने काहे खबवाई? अरे बुरा लगत, हमारी अच्छी फरी थी। दे। अच्छी फरी थी, सामने लगी। एक काऊ की नुकसान ना करे, तुम्हारी खा ले को मूंग तो। अरे हमने नहीं खवाई, हमारी तो है तुमसे ज्यादा जगह, हम तो अपने में चरा लेते अपनी जगह है, सो जब ब्याह ना तो कहे अपनी अब जगह हग रही का? अरे हम अपने में चरा आए थे, इते तो ले आए ही नहीं है। हम दो दिना नहीं आ कुगा पे सुनना, अस्का वाले देख गए, एक नहीं लगी कोसू में। हमने नहीं खुआई, वो आ तो बिठल्ले को लेकर। झूठ ना बोलेंगे रे। हम सही किया छिन्ना भज्जा। तुझे तुम्हारी दिखाई। वे तो हम अपने खेत में चरा आए थे। मैं का कर लगा जरुआ होत गाँव के आदमी, हमारी मूंग इतनी फरी थी कि 2 साल है ना बहुती तो जरूरत नहीं हती। अब तो आंखें फूट रही बिल्कुल, इतनो बुरा लगा। फोड़ लो राई नोन भर लो, ये सो का नहीं है? चराई सही किया भज्जा, तुम्हारे खेत में नहीं चराई अब हम। हमारी सुन लो तुम कायदे से, ना। इतना छिज्जन डग ढई तो मसालो बन जाए इनको। आओ पहली बात भी आउते ही नहीं है तुम्हारे खेत में, हम पहली, अपने में पहली बात चराओ। नहीं जाना था, हम सुन लई। ई बताइए ना, छोड़ के ना, हमारा भाग जाना, दूध हमने किया खाने खुद नहीं है। हमारे खेत जो आधा पूरे। ऐ भज्जा के मैंने पेड़ी नहीं है, बिना को गुस्सा हो। हाँ, हाँ, पेड़ी नहीं है, जो उसे खा गई अपने आप। अब तो ले मोनी चला, एक तो तोई गलती है, गाँव में घूमा सु दोस्तन के संगे, ताश खेलते हैं ऐसे, ऐसे बैठ के। अच्छा, मैंने खबवा लेंगे कौन से? पीती आओ तो देखबे तो कौन से खब जाती। आओ, ते तो आउती रोज ना हुए। मैं और किसो घर को काम कर जो ले, इतने में तो खा लेना, का पेड़े पका के ठाड़े का हम। तो ते नहीं आ पाई थे खाबे दिन में, सुबह से रोटी फुलका बनवा के बाद आ जाती थे। हाँ, मैं लोग तो आ सो रात दिन रही आती थी, ना घर को कहती ना कछु। अबे तेने लुगाई देखी नइयां, लोगन से ज्यादा काम कहती खेती बाड़ी को। वो लोग तुमने नहीं देखे, लुगाइयां ना खेत पे आवे की जरूरत नहीं रहत। आहा, तुम्हारी तो फिर आरती क्या करने गए पाए? हाँ, हाँ, मैं कर रही तुम्हारी आरती ना सब कछु, गुस्सा नहीं चढ़ा जो। हाँ, मों ना चला हमलो ज्यादा। तोड़ ले। चुपचाप। जितनी है उतनी तोड़ लो, कहा ना कर रहा हो, खबवा तो नहीं पूरी। गर्रा चढ़े, अन्ने तो फरो तो के, इतनी कौंसे हती सही करने लगा जी, हाँ भगवान दे सो गर्रा जात। कछु जे पेड़े ले जा जो खावे। तोड़ ले आराम से, कहाँ दांती देख। मैं नहीं देख दांती, दांती से क्या मैं दांती क्या देख। एक तो ये आ जाए ना खा ले पूरी। नींद नइयां तेरे सो खा ले आ जाए ना पूरी। मैं सब कहती, खुद खाने करने आ, मांस ना दबे, सो तो दखल हो। नींद बे के सो पई रही, के मुँह पेट पे आ, मुँह मूड़ पे आ। कौन सा टोलो दिमाग नहीं खा हमारो। तूने नाई नहीं कही, तो होगा ये जाओ। कौन दवाई नहीं दे तो, सो दवाई की दे तो कंजूसी दिखाऊंगे। अब तेरे हमलो ज्यादा ना कहे, तो बाप देगा तू पज्जा, दवाई दवाई। हाँ, मोर बाप खा दे देने सो नहीं, सो मोर बाप दे दे तो। हाँ, हाँ, बन्ने से कहने का लाला जी, 2 किलो मूंग पहुंचवा दो, हेलो बम में कह देने। तो का बाप है तो दे खुद है, तुम जा सो 10-10, 20-20 हजार रुपया ले। नहीं, नहीं, नहीं। चलो जो हम ना, हाँ। की जगह तो मैं टोए हम। 20-20 हजार ऐसे लेत के जन्नांगन बांध दे हमारा मुंह ने, सो लेत। साजी ढूंढ ले, साजी। दे दे हमें छोड़ छुट्टी, सो हम सब चाजे थे बने रहे। हाँ, छोड़ छुट्टी में चाहने तो 10 हजार थे। हाँ, मोनी चाहने ये कौनी तो से जिंदगी को छुटकारा तो मिले। ते तो चाहते ही है। तेंगा क्या? तेंगा क्या के नांगन है? तो साजी मिल ले। नांगन होती तो मैं अबे तो डस लेती। ते तो डसवे फेंते है, मैं लोग कहते फेंक। ते तो भग जा, तो ना हो तो टोए, ना ना टोए। ले टोए, मैं आवत ना भी। ए, कौन जाने? ये नहीं तो बेकार आदमी है कि का बताएं। मुझे टोने कौन से नहीं दिखाई पन बेच रही। लो, मोए ते कौसन में बिदागा लो ज्ञान माँ कड़ गए हैं। एक काम भी नहीं ढंग से करत के एक काम करत हो। मैं घर करें के हाय में करें, पूरी तो मूंग खुबवा लई उन्हें। इतनो अपने मन को है जो आदमी के का बताएं। अबे देखो गांव मोहल्ला में पूरा में इतने आदमी इतो काम करत के बहुत ज्यादा, लेकिन जो सो इतो बेकार है के का बताएं। ओ मताई रे, ओ मताई रे, ओ मताई रे, मार गए रे, ओ बाप रे, ओ मताई रे, ओ मताई रे। का होगा? सांप ने काट ला। सांप ने काट ला? हाँ, उन लुगियां ने बुला दो, किते मरगा। वो किसना भज्जा है? ते आ जल्दी, भौजी को सांप ने काट ला। ओ राम रे। अरे जल्दी भगा ता भज्जा। के लुगियां ने हमारे यहाँ पे खा लिया, बिल्कुल वो तो कतई है तो। किते काट खाओ, किते काट खाओ? किते गोड़े में काट खाओ। कैसी सीधा रोना आवे एकदम। ते तो कतई है तो किते कौन माया नहीं तो कौन खा रहा कौन। ढंग से नहीं कह सकती। दू दू टोए दी। ते तो मर रहा तू ना, का भी की दे, अब कहाँ आया गा? मुंह तो बे कहते हम। 4 घंटा पका, पका जल्दी का। चल अब सीधी। राम रे, अब तो मर जाने, अब नहीं बचने हमें। ते नहीं मर रही अबे। तो तो मन ही में है, ते तो चाहती है तो कि मर जा, जब तो छोड़ छुट्टी मांगा तो। छोड़ दे तो मर जान दे। लुगियां ने, वो कैसो दिखा, पहले जो तो बताते। दिखा कैसो रहा, अरे, भौजी लाओ ना। शांति से चली चल तो। मैं अपने बाप के अकेली तो है, मैं जाने। हम तो बाप के 50 थोड़े हैं। जब तो कह रहा था कि मैं जाए जा। अगर हम मर गए ना तो ते जानिए तो हम जाने। आया बनी मैं, चल, चल, चल। ओ बाप रे। धनुष भाई कक्का ने लुआ जा भाई, 2 मिनट में भौजी टन ले पकड़। बाप रे। आओ। ए, भौजी, ढंग से आओ। ढंग से तो पको तुम भैया। देखो, देखो। देखो, आराम से। हमें ना काट लज्जे पे, हमें चढ़े आवे। काऊ मियाँ देख, बच्चे जल्दी। आओ। तो साहब नंगे नांगन तो तेंगे हैं। अपनो का होत रहत खेत पे? खेत पे वादा मादा टूटा। अब मैंने खुद कही थी वो मोड़ा से अपने से कि मूंग आ गई बिल्कुल कड़क के। हाँ। अरे तो टोल ले आओ तो। काम चल जातो तनक मनक। हाँ, चल तो ना हो। अब बहुत जाए। हाथी की माछी दिखाती हूँ उन्हन खां, ससैन खां, आजकल के मोरी मोरन खां तो। कर रहा यार। अब बहुत जाए, बहुत जाए। ले आता तमाकू खब जाए। हो। सोतिया डाल ते अपन, सोतिया नहीं डाए के अब? ना है कोनो ने मार रही सुबह फेंक मिली। अच्छा। सोतिया ले आते हम। कक्का राम राम पहुँचे। राम राम बेटा, राम राम। मूड़ चटक गया बहुत भयंकर। मूड़ चटक रहा? हाँ, वही रात से चटक गया हुआ है। हम ढूंढत फिरे तुम्हें पूरे गाँव भर में। और मैं दो बे झार तो चुको तो है मूड़ खां। अब सो झार दी सो एक दो दिन आराम बनो रात। हाँ। है पियान लगत। अच्छा, लो तो जा, हमें यही में रख लो, ता जूठे ना हो जाए बे। हाँ। इको मूड़ में तीन बे झार चुको। हमें तो नहीं आओ। अब वो बता तो रहो कि 2-3 दिन मिट जात। हाँ। ओ फिर यहाँ लेत, हमें लेत के ऊपर चश्मा लगने तनक बड़े लेंस को। ठाड़ो हो जा। चप्पलें ऐसी उतार ले। अच्छा यार, ईमानदारी से। अरे अब झाए दे। दो, अच्छो तो झार दो कक्का जी, मैं प्यावे ना एक दे। देखो बेटा। हाँ कक्का। अपने गुन में उतनी ताकत है कि 2-3 दिना तक थाम पा रहो। तुम्हें डॉक्टर के नेंगा जाने आए, रोज रोज ठनकन न चले तुम्हारे। सूधो हो जा ठाड़ो। लो। ओम काचरी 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 काचरी। मार, मार। ओम। देखता है टटोल के। देख, आराम मिलो सो तो है। मिलो है? हाँ, वो मिलो है। नहीं घस है क्या तो अब? ओम। अब देख तनक। अब तो अच्छो लगन लगो हमें। अब अच्छो लगन लगो तो एक काम करिए, नल जल पहुंचवा दीजिए शंकर जी के नाव को। How, how, अब तो दद्दा हमें तेज नो दिखान लगो। तेज तो तोय दिखानी है तो। अस्पताले चलो जज्जे सो लेंस बढ़वाया जाए इको। रोज रोज ठनकन ना मुँह थमाने गए। अरे how, नल जल पहुंचवा दो, अस्पताल भी दिखवाया है। जा। ठीक है कक्का, तो जा आए। How. चलो ले आओ, ले आओ तमाकू, खप जाए। हेलो। इनवा के माय कौन खा पाउत? बता, बता, चल। बता, बता। हाँ, हाँ। सांप ने काट पावत। पकावा ने का? हाँ, हाँ, रुक जा। अरे राम रे, अपनी बचने, अब तो मैं जाने। कक्का, इखा सांप ने काट का कई क्या? ओ कक्का, अब तो बहुत दर्द हो रहा, पाँव भी। अरे बेटा, जा कई। हाँ। ये उंगलियां देख कैसी दिखा रही? पाँच हैं। बेटा, बहुत टाइम लगा दे तुमने। कक्का, बिल्कुल टाइम नहीं लगाई, जैसे काटो उसे ले आए। निशंक करिया न काटो तो बता देवे। कक्का, जल्दी नहा दो। का करो जो करनो वो, जल्दी मर जे सो फिर करत क्यों का ढोंग ढपुए। पाछे का करो। अरे राम। ला देवे का हम? हमसे। अरे बाप रे। अब वो गोड़े को कहाँ दिखाऊं ने, देख तो लाओ। अरे चप्पलें अपने उतारो माँ। उतार ये चप्पलें। अरे हम तो ही उतारे। उतार दे। का है? भैया होता है ऐसे हो जाएगी तुम ओए। भाई से चलो, अब इस काटे में, इस कुटुंब, इसके गाँव को का गए बैठे तो पे आ गए। भाग, भाग। अरे, जूठा पकड़ो तुम ओए। बेटा हो, देखो, नौने नौने पकड़ लो, नहीं तो हमें सोना झाए पे तुम्हें। कक्का पूरी जान से पकड़े, तुम ढंग से मंत तो पढ़ो। पकड़ो ढंग से। ले पकड़ टिंकू ढंग से। पकड़े हैं। काली काली महाकाली इनके प्रतिबंध आया जब। पकड़ो रे। का करे, कहाँ? का करे, बहुत दुनिया बना फिर लगा दे। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। अरे ढंग से डांट लो रे। सबका जल्दी का मंत पढ़, मंत पढ़। हम नहीं आ रहे। छोड़ो। चल। चल। छोड़ो, ई का खाने वाले। सीधी चली चल। छोड़ो, मैं ये कौन देखे? ढंग से पकड़ दे। जीजू बहुत अरे जल्दी कर आगे। छोड़ो। बेटा आराम से। रात हो देखा हम। छोड़ो। रुक जा रे। लक्ष्मण रेखा खेंच दे हमें। खेंच कक्का जल्दी। छोड़ो। कहता ना। सुनो बेटा। हाँ कक्का। दो जने वो बुला लो, वो तौलिया डावा लो, तब आना डट पे। ए, आजा बच्चे जल्दी आजा, तौलिया ले आ जाई। पकड़, पकड़। डाल तौलिया, डाल जल्दी। तौलिया डाल, तौलिया। डालो लाए थी। पकड़ जल्दी। पकड़ ले। पकड़ ले एक एक जने। डांट के पकाइयो। हाँ कक्का। ओम नासी। बोल को आए? बोल, बोल। ना बोले? नहीं बोले। बोल, बोल। को आए ते? मैं बताऊं, मैं कर गया है। तो इते का कहबे आए कर गया है सो? देख, मैं बताऊं तो, मैं 4 दिना को तो हो जागो। सो मैं का करूं? सो हम सो रहे थे, सो इन हमारी पूंछ पे लोट दे रही, सुबह पूंछ कुड़क गई। शांत रहो तनक, शांत रहो। का शांत रहो? हमारी पूंछ तोड़ा ही ने। अरे सो का चाहत अपन? सो हमें अपनी पूंछ चाने, वो भी सोने की। अरे सोने की नहीं लगत है, तुम खुद ऐसी बातें कर रहे, कत्ते के सोने की चाने, हैं? हम तो कछु नहीं जानत, हमें अपनी पूंछ चाने। सुन रहे थे? अरे तब पकड़ो रे तुम, फिर ढील सी डाएं। हम जो कह रहे कि धारम करवा लो कछु धारम। पूंछ चाने हमें अपनी, का मंडा रहेगा, बिगर पूंछ के रहेगा। एक काम करवा देत हम कि नैया सो एक काम करो कि इलाज करवा लो अपनो। नहीं करवाने हमें इलाज, हमें अपनी पूंछ चाने रे, पूंछ चाने। अरे परेशान ना करो, ये बहू का छोड़ दो मैं। तो तैं दे पूंछ हमारी। सब करवा दे, सब करवा दे, तो तसल्ली पकड़ने आओ। कितने दिन में, कितने दिन में? कम से कम 15 दिना को तो मौका दे ना, करे कैसी कही? वो 15 नहीं, 1 महीना, 1 महीना कक्का। 1 महीना की कह रहा हूँ, 1 महीना की वायदा आज जो लहू के। पूंछ लगा दे सो हमारी। अब तुम्हारे नाम की बा पूंछ सोने की धवा दे, वो का कहते? हाँ कक्का, सोने की कितने बा? हमें सोने की चाने। अरे, चांदी की सोनो तो हम लोग नकली, चांदी की। कक्का प्लास्टिक की लगवा दो। प्लास्टिक की नहीं, ना तो पे हमें ये चाने। अरे ऐसो नहीं, ऐसो नहीं, अपन हमें बिनती है, कहे तो अपन से कहे, शांति पकड़ो, शांति। हाँ, ठीक है, मैं शांति तो पकड़े हैं, लेकिन इसे धर्म करवा जो। हाँ, बता देते अपन का चाहना धर्म में, सो हम करवा दे। भाई, एक कथा करवा दे, वो पांच कन्या जमा दे बस। करवा दे रे। कक्का, कथा तो ज्यादा। अरे ज्यादा है तो फिर ले जा भाई। और हाँ तो कथो है बात का। हाँ दद्दा, करवा दे हम, करवा दे। करवा दे? हो। ठीक है, तो फिर लो, ढंग से पकड़ो। हो, हो। अब इखा छोड़ दो, हमारी बिनती है अपन से। ओम हम आराम से, आराम से साध लो। तब भभूत लगा दे रे, लगा दे भभूत। सरका दो एक कदम। एक कदम के सरका देते ना। ऐसा ही। बैठ जाओ तो ऐसे ही। अरे, अरे, अरे। अरे, कौन को मोर आए थे? रमोला के कक्का। अच्छा, अच्छा। तब मूड़ पे ओन्ना डाल दे, तनक जे तौलिया डाल दे। ढाक ले, ले। वो तो चपी है। अबे ऐसी पी पराते में ही देखने आओ जो कछु नहीं बेटा। हाँ कक्का, कछु दवाई मवाई बता देते। अब दवाई कछु नहीं है, एक काम करियो। हाँ। पानी पिवा दीजियो खां लोगन को। हाँ। धोखे से 24 घंटा तक पानी न दे दीजियो। कक्का, जा तो पी ले तो है, फेंच को पिया ठंडो। बेटा देखो, अगर गस जाए तो फिर हम ना समाए पे। तो मैं यही क्या समझा दो। बेटा ए। हाँ कक्का। पानी नहीं पीने तुम्हें 24 घंटा तक। प्यास लगे सो। तो तनक मनक चम्मच 2 चम्मच वही जो हमने बताओ काई में चो लोंगन को पानी पिबा जो। सुन लई, सुन लई। और रात भर जगाउने हैं। ले कक्का, बा तो 9 बजे से सो। बेटा रात में सो गई, वो गस गई या गए, तो चली गई जे। सुन लई मातेन, सोने नइयां रात भर। दो चार आदमन खां पुरा के मोहल्ला के जे बैठी बई जने नुआ खां बुला के, कीर्तन ईर्तन का हुआ उतर जो। हओ कक्का। सुन लई बेटा। हओ कक्का। अब बहुत जा मैंने कही जो है के, ओ बहुत सो ध्यान रखियो कथा को। हाँ, वो तो कहा ने कक्का, हाल हूँ हम। अंगलो मंगल आ रहो। हओ। तो मैं चलो जाने बब्बा जू के ने गए। हओ। और पाँच कन्या ले जज्जो। हओ। ठीक है? ठीक है कक्का। उठा ले जाओ। चलो, चलो, हो जाओ, उठा रही। आ जा, आ जा, आ जा। ओ वो कहाँ में लगाओ तो वो टिंकू का? अब वो खेत पे हतो कक्का, कोई ने बता दई हमें। अच्छा, अच्छा, अच्छा। कई जाने काट खाओ। ईखा कौन दिखात है, ऊकी पूंछ पे लात धैन गई जा। अरे हो जात बेटा, ऐसो हो जात। कक्का तुम बता, जो मूंग है, उमें मूंग के कौन से टोरते, ओई में है जाओ। तुम्हें तो कौनसन पे ध्यान दे थी कि उस सांप पे दे थी? हाँ, कोई बात नहीं, अबे तो चलो, सीजन चलो बेटा, हो। कक्का 50 किलो की है जा, इन्हें पूंछ पे धर, जो कुड़क गई ऊकी पूंछ। ऐसे तुम नहीं कहत काम, तुम कहत हो तो कहाँ जाते हम? कक्का ऐसे में दो ही होगा तो मूंग ताई से। तोय मस्कई नहीं गई रे, का रे, ऐसी तोय बाप का मस्कई आउती, ऐसी तोय मस्कई आउती है। कक्का तुम बिना फालतू को बतकाओ कहना तू सही। लो जा खाए। चल अब। अब तो छोड़ दो। ले तो दो जा फिर। लो जाओ आराम से। ले धीरज जी। हाँ, बैठे हैं। पता है। आराम से। अरे जब गोड़ा बंधो तो ना, तो वो पिरा रहा। चल आएंगे खा। प्यास सी लग गई हमें तो। का लगे आई? प्यास लगे, क्या तुम गुस्से गुस्सा होत रहा? कक्का ने का कही थी कि पानी नहीं पीना 24 घंटा? तो कक्का ने जा कही थी, पिज्जो, चम्मच से पिज्जो, दो चम्मच पिए। हाँ, तैं पी ले दो चम्मच। इते बैठ जा, ठीक है? हम तो बैठे जाते ना, पानी दे दो, ये तो पानी नहीं पीने, सुन ले, पानी वानी ना पीजे। प्यास लगी, गला सूख जे, जीभ चिपक जे ऊपर। पता नहीं चला क्या आई। हे भगवान, प्यास लगी है, मुझे तो समझ में नहीं आउत, करूँ तो का करूँ। उन चाचा ने कह दी थी कि दो चम्मच पी लीजिए, दे दो दो चम्मच। का कर रहा है? हाँ, हाँ, पानी ना पीजे। पानी तो मैं पीऊँ, बहुत प्यास लगी। लोटा में पानी भी तो है। और का भाभी? हाँ लाला। हमने सुनी तुम्हें सांप ने काट खाओ तो? हाँ, सांप ने काट खाओ तो मूंग में। अच्छा, देखो भाभी, सांप बहुत बहुत खराब है, उको जहर। इसे पाइल्स कही को। हाँ। का है कि पानी पी लो, अगर कछु खा पी लो या सो लो, हाँ। तो आँख की रोशनी चली जा सीधी। सही बताओ। अरे, हमारे जन रिश्तेदार हैं। तो नहीं पीने में पानी। उन्हें होगा तो ऐसो। तो पाइल्स तो कर लीजो, देखो, एक दो दिना की बात है, पाइल्स जो कछु बताई उनने झाए बान ने, पानी नहीं पीने ना सोने हैं, दो चीजें तो देखो बहुत जरूरी है। नंदा 9 बजे से तो हम सो जाते हैं, लेकिन अब का करें, जगने तो आई नहीं। ऐसो के ऐसो खाइयो, मोबाइल चलाओ तो रज्जो, क्या टीवी भी हो तो टीवी देखे रज्जो, ना तो मोहल्ला वाला हटे लीजो। सो लाइट नहीं है, टीवी का पे चलाया हो, मोबाइल का पे चार्ज ही नहीं है। मोहल्ला वाला हटे लीजो, एक दो जने कहाँ सो बैठे रहे, बातें कहते रहे। हाँ, उनसे कह दे, का कर रहे भीतर? का के? जे है क्या कछु कह रहे थे? का कह हो? हम जा कही के, हम भाभी से जाके सांप ने काट खाओ तो हमें पाई जाए कही हो। बे नहीं हमारे जे रिश्तेदार। हो। उन्हें काट खाओ तो उनने पी लो तो पानी से आँखन की रोशनी चली गई। ऐसो इकी आँखें फूट जे, तो हम इलाहाबाद छोड़े आए, फिर दूसरी भौजी ले आए, गोरी तो लाने। देखो भौजी, जे तो जिज्जा चाहो। तुम तो चाहती है, ते कह लो अगर तू कक्का लो, मैं जान देना तो हमें खेत पे। अब कोई को की मानने है नहीं है, तो फूट जाए तो यहाँ के। आंधी का कोड़ा खतो है। तो ब्याह कहाँ करो तुम आंधी के संगे है वो? अबे तो ही साजी है, फूट जैसो को तो हगावे मुताबिक आ जा। फूटबे की बात की है, कैसे तो फूटा नहीं गए जो, तुम पाइल्स का हो ना भाभी। अब देखो हमने पानी तो पियो नहीं है। अब तो बता जा है। चल ले आता रही थी कि वो गाँव सूख गया, जो हुआ फलाना हुआ। दो तो है तना। हाँ, ले पी ले, हम तो ले पी ले, मैं दे। हमें आंधो नहीं होने। हाँ, आंधो नहीं होने। तुम जा बताओ, सही से कबू बोलो कि नहीं बोलो? सही से हम उतई से बोले हैं। सब देखो, भज्जल लाओ ना तुम, हम जाए, देखो, भाई हम सुनी हती, सो हमने तक हाल जवाल जान लिया। हमारा तो जो क्या वो है, कहने पीने आ सो पी ले, वो सोने आ सो सो जा। आज तो हम तो जो सलाह बता दी अपने जान के। सुनियो, सुनियो, जा कह रहा सोने आ सो सो जा। का जी देख नहीं सकता, नंग मनंग नहीं जा, अरे जी काय के लाने? तुम भी जगो भाई, एक दो औरतें झोल लीजो रात में, नइयां सो, ये यहाँ तुम दो जने जगात रहो, कोऊ नइयां सो। पागल हो गई का? मैं तो थको हूँ, मैं तो सोने हैं। जी मैं तुमने पूरे खेत की मूंग की कौन से धोई थी, सो तुम तो थके हो। अब देखो बच्चा, 1 किलो हम जाए तो तुम ध्यान दीजो, दे भाभी को तुम्हें ध्यान देने है। ठीक है, हम दे रहे हैं ध्यान। हम तो पए देख, उगबा कमिया में, ते पए थे। हाँ, हम सो जाए, मैं दे सो मैं दे, ठीक है? माओ, हमें कोई दिक्कत नहीं है। तो काहे के लाने गए थे उते सांप झाड़वा? देखवा दो अपनो कहता पूरो कह दो। ऐसे दुष्टी नहीं है हम तो भाई। मैंने का करूँ? बात क्या नहीं मानते दूसरे की? तो ना बे हमने पानी पीको, ना बे सोया फिर। के तो रही थी भाई? क्या रही थी? बात माने अज्जे देख, पानी माने ना पीजे, ठीक है? तू जो लोटा इते से ले जाओ ना तो। आओ, हम ले जाए। बताओ लो, कत के मैं जैसे मैं जा, मतलब इनके तो मन ही में है कि हम मैं जा, दूसरी राखबे की जुगाड़ में पानी भी नहीं पिए, हम ना सोए भी नहीं। तुम सो जाओ, मोबाइल दे दीजिए, सुबह चलाउत रहे हम, चार्ज होए तो। भैया रोजाराम जी की हम हैं अपने दशरथ प्रसाद धनुषधारी। आज को जो हमारा वीडियो आप लोगों को कैसो लगो? वीडियो अच्छो लगो हो तो वीडियो को कर दो लाइक और चैनल कर दो सब्सक्राइब। और हाँ भैया हरो, आप लोगन से एक अनुरोध है कि आप लोग वीडियो तो देखो मनोरंजन की दृष्टि से, अगर आपके आसपास ऐसो सांप, बिच्छू, गोरो, कोनो जहरीली चीज काटत है तो आपका झाड़ फूंक के चक्कर में नहीं बीतने, सीधो जिला अस्पताल में जाने, उते आपका अपनो इलाज करवाउने। तो भैया हरो, ई वीडियो का अपने दोस्तन तक कर दियो शेयर, और अबे तक चैनल सब्सक्राइब ना करो हो तो चैनल का करवा देने सब्सक्राइब। और भैया अब एक नव कार्यक्रम अपन ने चलाओ है, सवाल आपके जवाब हमारे। अगर आप लोगन के मन में कोनो विचार है या कोनो शंका है तो आप लोग कमेंट में डाल सकत हो, ऊके जवाब अपन अपने फेसबुक पेज the Bundeli कलाकार पे देत हैं। तो आप लोग हमें कमेंट जल्दी जल्दी पहुंचाओ। जय बुंदेलखंड, जय भारत माता।